पता है वो जब, अरे पहाड़ के पीछे जब मैं गया था ना, तो वहाँ पे एक तालाब था, उस तालाब पे जो पत्ती थी, उस पत्ती की क्या बताऊं यार, मजाक नहीं। अरे रे, देख सीता आ रही है। अरे, अरे सीता। का हे? सुन ना, रुक, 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 रुक। तैं चमकी के बिहाव म ज्यादा व्यस्त हस का? हाँ। त कपड़ा उपड़ा कुछु ले हस कि नहीं? अभी नहीं ले हंव, फिर फेरी वाला दिन ले ले हंव। अच्छा, अच्छा। त सुन ना, ए पैसा ला धर, अउ कुछु कहीं नया कपड़ा उपड़ा बिसा लेबे। अतका कन पैसा ला मैं का करहूँ? अरे रख ले, कुछु कहीं काम आ जाही। अउ सुन ना। हाँ? चमकी ल थोकन पहाड़ी कती भेजबे का? कुछु काम हेवय। ओखर घर चल दे ना। नहीं, घर म सबो झने रथे, नहीं बने। का काम हे बता, मैं जात हूँ, बता दूहूँ ओला। जरूरी काम हे, भेज देबे ना। त तोला इतना पैसा दूहूँ कि ते कभी सोच भी नहीं सकस। ए, शहर नो हे, गाँव हे, इहाँ ए सब नहीं चले। त पैसा ल का फोकट में दे तोला? त ए ले धर तोर पैसा ला। अरे, कतका बेइज्जती कराबे यार, एक लड़की बर। छोड़ ना, कॉलेज के प्रोजेक्ट करही अउ इहाँ ले चलही। बेइज्जती के बदला तो लेल पड़ही यार, बस समय के अगोरा हे।